लेकिन बात रही गला कि होरमारिन बअना खतरी बआ लगे अक्कुन होरमार खुश रअके, एन अमदा एंगा गे नॉलेज मला, से ले एन होरमार गे नामे एन धरा पोल्लोन, से ले एन अपन जिया तरते, काया तरते एन बआ लगदन कि ने भी नाराज अमके मना। एमा गे ख़द्द ख़र्रा होरमा पद्दा खेपा नू, होरमार गही जिया नू कोरना, खोखना लेखे, पंजरा नू खुखना नियर, एंग्है बुद्धिजीवी, होरमा ख़द्द ख़र्रा गे बुद्धि चिआ गे, मंच नू अरगर की और बुद्धि चिके ताके एम्है ई समाज आगे बढ़ो और होरमर गही जिया नू जागो, लूर बुद्धि धरम तरते नम्है एक धरम आयो बाबा आयो गही धरम जनम चिच्चा, करम चिच्चा तो धरम हो चिच्चा, धरमन नंग धरती आयो धरमन, धरती आयो हूँ बल्ला लगदत, आयंग हूँ बल्ला लगदत, धर्मेसिन हूँ बल्ला लगदत, इन्ना जनम होअर की नंग धरती नू बरअर की कुछ न कुछ करम ननर की कालोत, ऐसे मा कालोत, अदिन नंग्है ख़द्द ख़र्रर बल्ला लगनर, अदिन होरमर नंग्है बुद्धिजीवी गुट्ठियर तेंगर की काल के, एमा गे ख़द्द ख़र्रर गे होरमर गे लूर बुद्धि चिके, एम तंगआ तंगआ ख़द्द ख़र्रन लूर बुद्धि चिआ पोल्ला लगदम से ले, एम अगुवारिन मिख़कम रअदम से ले एमा गे दव दव लूर बुद्धि चिअर की तइके के ताके, होरमारिन आयोरिन हूँ चिन्होर, बाबारिन हूँ चिन्होर, छोटे हूँ नंगा बिरोर, कोहारिन हूँ एरचोर, एन्ने लेखा बुद्धि चिके, नंग्है धरम तरती बरचकत रअदत, धरम तरती, धरम गही नामे तरते, बुद्धिजीवीरिन मिख़कत रअदत, नंग्है धरम करम एन्दरा हिको, एंग्है नंग्है संस्कृति एन्दरा हिको, अदिन हुरमी तेंगोर, ने एम्है जियन ती कयन ती होरमारिन दुलार कत्था तरते, आयंग दुलार तरते, होरमारिन ओंघोन जमे जमा होरमारिन जय धरम नन्दन, से एंग्है जियन ती कयन ती एंग्है निंगन पुकार नना लगदन कि जल्दो से जल्दो ने कोड़े कोड़े कत्थन बीजर की काल के ऐसे अमके काला, एम तो अंधा मनवा रअदम, से ले नीम बुद्धिजीवीरिन मिख़कम रअदम कि ताके एम्है ख़न्ने मैत्री आद ही एम्है एथरआ नेके एम्है जिया नू दबदबकी रई आद ही एम्है कोलरआ नेके ताके होरमम समझरोम बुझरोम अपन धरम करम नम्है जनम चिच्चा धर्मेस तो जनम अर करम कहते रई बग्गी बई नू जनम अर करम, लेकिन नंग्है जनम अर करम अर धरम एन्दरा हिको अदिन नंग्है ख़द्द ख़र्रर बलनर अदिन तेंगना खतरी नीम जल्दो से जल्दो एमन तेंगके और कालके। बग्गु तो एवंदा कत्था बोलोन अक्कुन नीम बरचका रअदर एंगा गे बहुत बहुत धन्यवाद। एंगा कभी चेलन कादन एंग्है जिया खतरिन एन होरमारिन बुद्धि चिअर की कालके। होरमी 12 साल की, 12 महीना की, 12 साल की डंडी हूँ रई, लेकिन आ डंडी इन्ना ने ख़द्द ख़र्रर ने भी बल्ला लगनर नंग्है एक धरम रई चाला, चाला गे आयंग, जैसे कि उज्जना मन्ने नंग एन्देरगे पूजा नन्दत, नंग प्रकृति ती जुड़कत रअदत, कि तंगआ तंगआ जियन ती सोचअर की घोखअर की एरना चाही, नंग चेचका आयो गही जनम करम चेचका ख़द्द ख़र्रा ती मलदत, नंग जिंदा आयो गही ख़द्द ख़र्रा हिकदत, से ले नंग जिंदा पेड़ पौधन नंग पूजा नन्दत। अख़ना चाही कि आयो गही महतान, नंग्है चाला आयो गही महतान अख़ोर, आलर आयोन हूँ सेवा ननोर, बाबासिन हूँ सेवा ननोर। एक धर्मेस गही और चाला आयो परती दुनिया मा चलरई। से लेखे आयो बाबारिन कभी ख़द्द ख़र्रर गे बिरोध ना, मान नन्ना चाही और मान ननोर। एक धर्मेस परती, चाला आयो गे परती, अति भी अवतार एत्तका आयो और बाबा ती हिकनर। आयो बाबारिन एका बारी गोड़ लगोर बारी कभी दूर मार मा का मान ननोर, होरमर आशीर्वाद चिओर। से ले कोड़े कोड़े कत्थन तेंगके दरा कादके निंगन बअर की होरमारिन, एंग्है बुद्धिजीवी अगुवा गुट्ठिरिन होरमारिन, तहे दिल ती होरमारिन जय धरम नन्दन।